Hallelujah. Din, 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 din. भाग्यवान कृष्णाचे कृपे निवारण पूर्व आमच्या नियम देवा आमच्या कामाच्या उस्मानांतले देवा बापाचे आमच्या पुत्राचे आणि लेकीचे पवित्र बाबा आत्म्याचे पुत्राचे आणि नावी पवित्र आमेन. आत्म्याचे नवी आमेन. समोरच्या भडव्यांमध्ये एक बरी खबर हाडली आणि ते पवित्र आत्म्यावर गर्भे समवले नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुभा शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची माया देवाची माफी माया आणि नमस्कार भक्ती नमस्कार करते म्हणजे आमच्या आता आम्हाच्या आमच्या कळी आमच्याकडे आमेन. आबले सोमेचे सकल तुझ्या म्हणजे म्हणजे देव जाऊन नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुभा शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची भक्तिमती माया माफी देवाच्या करते माया आणि नमस्कार भक्ती आता करते नेमच्या म्हणजे आम्हाच्या आता कळी आमच्या आमेन. आमच्याकडे आणि आमेन. देवाचं पूत मुनी सल्लो आणि आमच्या आमच्यामध्ये मध्ये गेलो नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुभा शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये भक्तिमती देवाची मरे माया देवाच्या माफी माया आणि भक्ती नमस्कार आता करते नेमच्या म्हणजे आम्हाच्या कळी आता आमेन. आमच्या आमच्याकडे आमेन. भगवंती देवाच्या मयी आम्हापासोत विनंती कर ख्रिस्ताच्या समया कमी वचनामुळे पावसाच्या खातीर माग्या हे सम्या भडव्यांपरी मागे सम्या बडव्यांबरी तुझे खबर त्या केल्या पुता बरी ख्रिस्तान शपथ घेतले आम्ही जाणलेला माझ्या कष्ट आणि जीवनपणाचा आनंद कृष्ण तुझे कृपा आमच्या मनी वचन मागता त्यास ख्रिस्तांच्या स्मरण पाहता महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या बडव्या म्हणजे तुझ्या तब्ये म्हणजे महत्व सोडाय बका राग आणि सले आमेन. श्रेष्ठ भडव्या सामी गेले आमच्या दुधात आमका संभाळ देव सर्वच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडी हमका आधार दे तुम्ही देवता का फरमान देऊन बलातून मागता आणि तू ये सरगावेल्या फौजांच्या कुवारा आत्मे बाळी संसारा विसरला सैताना आणि त्याच्या हरापट्या आत्म्या देवाच्या पदवी नेमकडा लुटून घाल आणि आमेन. कोट्या आत्म्यांक देवाच्या पदवी नेमकोटाक लोटून उडाई आमेन. शासना सोविष्य उदितांका येसुया अंतर प्रकाशांचे निफांपदी समाधान येते विषय घेऊ आमेन. आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी कुश जशी स्वर्गात जाता तशीच या संसारात जाव नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुभासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवंती मरिये देवाची माया माफी खातीर विनंती कर आता नेमच्या आमच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुभासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवंती मरिये देवाची माया माफी खातीर विनंती कर आता नेमच्या आमच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुभासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवंती मरिये देवाची माया माफी खातीर विनंती कर आता नेमच्या आमच्या कळी आमेन. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या सगळे आम्ही दिंबीर पडया आणि सक्रामेंतात असलेल्या जेजूक आमच्या मध्ये आम्ही स्वागत करूया. आमची तकली आम्ही बघावया आमचो मान तका दिव्या सर्व महिमा सर्व हगलाप सर्व स्तुती फवज झालो जेजू आमचे मध्ये या सक्रामेंतात या घडये आमका मेळो केला तका आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू आराधन तुका बाप्पा आराधन तुका बाप्पा आराधन तुका पवित्र आराधन तुका पवित्र
Naradantuka Pavitratmya. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Aradhantu, Karadhantuka. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, thank you, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Come and worship, royal priesthood. Come and praise Him, holy nations. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Come and worship, royal priesthood. Come and praise Him, holy nations. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Come and worship. Come and worship, royal priesthood. Come and praise Him, holy nations. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. प्रत्येक पड़ी दुनिया आते रूपा. Come and worship, royal priesthood. Come and praise Him, holy nations. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Hallelujah,
Hallelujah. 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 Jesus, Jesus, Gavia. Jesus, Jesus. Jesus, Jesus. Jesus, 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 Jesus. वय आम्ही खायले येऊन taka आराध्या येऊन taka त्या देवाक सर्व मान आणि महिमा फौजल्या त्या देवाक अच्छे आम्ही आराधन करणे तो बहु मोलादिक ताच्या की वर्ते मोलादिक दुसरे खायना यो एक बहु अमूल्य वेळ मग चला त्या सोम्याच्या हजारपणातच ताच्या की वर्ते कितेंच ना ताच्या हजारपणात असच्या की वर्ते कितेंच ना ताच्या हजारपणात आम्ही असचे हेच आमचे भाग Psalm 84:10 तुझ्या अंगणान कडसो एक दिस दुसरेकडे कडच्या 1030 प्राज चढ बरो तुझ्या अंगणान कडसो एक दिस दुसरेकडे कडच्या 1030 प्राज चढ बरो तुझ्या हजारपणान आडलो तो वेळ म्हज्या फायद्याचो निजावन म्हज्या फायद्याचो म्हज्या कोडीच्या
तसेच आत्मिक फायदे असो भोव मगळा सम्या तकली बघावन आम्ही तुका आराधन करता तकली बघावन आम्ही तुका आमच्या जिव्या देवाक आम्ही या घडये आराधन करता Matthew 5 verses 3. Matthew 5 verses 3. आपण दुब्बळी मुंजना साथ कितले भागे सर्गींचे राज तांचे आपण दुर्बळी मुंजना साथ ते कितले भागे सर्गीचे राज तांचे पै आज आम्ही दुर्बळी म्हणून वळखून घेऊन या सोम्या मुखार्या तो सुखागार त्या देवळांत उभं राहून आपली तकली सहित वयर लावूंक भियोन तकली सकला घाल तो देवाक म्हणालो देवा मुजी काकूळट कर कित्याक तो जाणा आसलो ताचे दुर्बळपण ताची ल्हानविकाय आयजाया 29:19 इसाया प्रवाचं पुस्तक 29 अध्याय 19 वड ल्हानविकांक सर्वेस्परांतय परतून संतोष मेळटलो आणि दुबळी इस्रायेलाच्या पवित्र देवातय संतोष जाली दुबळी इस्रायेलाच्या पवित्र देवातय संतोष जाली आज आम्ही या आमच्या देवातय संतोष पावया आमचे दोन्ही हात वयर उबारन ताका आमचे समर्पण करया हाऊस तो दुबळो हाऊस तो व्यक्ती अस्खत पातके तुझे मुखार येला देवा मुझे संपूर्ण तुका दी माकाच संपूर्ण म्हणजे सगळ्या अस्खत काय सांगत सगळ्या उणेपणा सांगत कस भेटावून दे त्या सक्रामेंटात असलेल्या जेसूचे आमची तीस लाव्या ताचेर दिस्ट लावून दात कडकार म्हणाले जेजू मेस्त्री आमची जेजू मेस्त्री आमची दोन्ही हात आमच्या वयर पार्या कोणाक एका व्यक्तीक राईट खानाच्या बोगलेन एका सायडीन दूख आसा हांगा सावन जेजू मेस्त्री आमची काकूळट कर म्हणटना तुझ्या मतींतल्यान तुवें म्हळे जेजू मेस्त्री आमची तुजी काकूळट कर जेजू तुका स्पर्श केला जेजू तुका स्पर्श केला दोन्ही हात आमच्या वयर पार्या जेजू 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 जेजू
Jesus, mic unmute kan Gavya. Jesus, sacramenta taun Jesus ची गुण कचे सकत वाळून येते असा. Jesus, Apaya, Jesus. Apaya, Jesus. Mic unmute kan. Apaya, Jesus का apaya वडला तळाला apaya. Jesus स्पर्श करणं सयाकडे. आपया तुझ्या डोळ्यांतली दुःखा घळवून जेजू उला मारी घडी. जेजू आपड जेजू स्पर्श कर या घडी. जेजू तुझे तुका उलो मरता जेजू तुका हा उलो मरता जेजू काकुळ कर वडल्या तळा उलो मरा जेजू पुढ्या भरतीमावाक सगळ्यांनी बेस्टायले पुढ्या भरतीमावाक सगळे तू थोंड राव तू थोंड दाम तो आणि की वडल्यान बोब मारूक लागलो आज जेजूक वडल्यान बोब मारया वडल्यान अपय जेजूक तुमच्या बगलेन कोणी असोनी तो इम्पॉर्टंट नाही तुझ्या मुखार जेजू असा तो इम्पॉर्टंट तुझ्या मुखार असा जेजू जर कुरड्या भरती मेवान त्या दिस वगत रावलो जेजू ताज्या मुखार जाऊन पास चल्लो परतून जेजू त्या वाटेन येतो ना जेजू त्या वाटेन आयिल्लो जे कुरड्या भरती मेवान चिंतले तो एकच अवकाश मुझे लागी असो संसाराचे ऐकना हाव माका साय या घडी भलायकी आणि यो माका गुण करूंक शकता तो मुजो देव आज हांव ताका उलोवन मारल्यार हांव ताका यो अवकाश सोडल्यार परत यो अवकाश मेळना वडल्या तळान बोब मारूंक जेजू दाविदाच्या पुत्रा मुझी काकूळ कर जेजू दाविदाच्या पुत्रा मुझी काकूळ कर आज जेजू दाविदाचा पुत्र आज जे मुखार आयला आज जेजू दाविदाचा पुत्र या सक्रमेंटात तुका कैला आज यो अवकाश यो अखरेस अवकाश म्हणशीत परत यो अवकाश मेळना म्हणशीत आज घट्ट तळान ताका उलो मार जेजू उलो मार जेजू घट्ट तळान सगळे बाई खान मिळता उलो मार याराला बरा जेजू नेते असं तुझे जेजूची सकत वळण देत असं तुझे पायांच्या मसल्सची समस्या तुका स्पर्श करता याकडे जेजू तुझ्या कुशीला असा तुझ्याशी सलन येते असा जेजू तुझ्याशी सलन येते असा जेजू तुका स्पर्श करता जेजू तुझे तसं हात दवरते असा हालेलुया जेजू उलमार जेजू आपय ज्या हाताने इच्छिंग असा कातीचे समस्या असा जेजू उलमार या घडी तुझ्या अंमल रंग तुझ्या काती खात कंप्लीटली दोन्ही तळ करून दे जेजू
जेजू जेजू ताम 51 हिस्सोपान मकानी तळकर हांव शुद्ध जातलो हिस्सोपान मकानी तळकर आणि हांव हिमप्रास धवो जातलो शुद्ध धूत म्हाका आणि हांव हिमप्रास धवो जातलो आज साम 51 10 एक निर्मळ काळीज म्हाका रसून दे देवा एक नवो तीरात्म म्हजे भितर घाल शैतान आज ह्या दिसा ह्या सकाळच्या वेळा आज एक नितळ काळीज निर्मळ काळीज म्हाका दी एक कूड एक नितळ पवित्र कूड म्हाका रसून दी हालेलुया जेजू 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 शियाराला दिबरा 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 हालेलुया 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 जेजू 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 सक्रमेंटात असल्या जेजू कुस्स पडून राहूया भोव भरसडीत ताजो प्रकाश ताजो तो प्रकाश आमच्या रियाकडे फंको दी मालाकी 3:20 पूण तुमकां म्हज्या नांवाची भिरांत धरतल्या तुमचेर नितीचो सूर्य उदेतलो आनी ताच्या किरणांनी भलायकी आसतली नितीचो सूर्य तुजे मुखार आसा तुका न्हीद करून दितलो ताच्या हातांत आसा ते राजदंड तो अधिकार घेऊन येता तुझ्या जिवितांत तुझ्या दुस्मानांक तो पाडाव करून घेता तो सक्रमेंटांतलो जेजू ताजो प्रकाश तुजेर पडोवन दी ताजो प्रकाश तुजेर पडोवन दी Psalm 34:5 ताचेर नदर घाल आणि तुझ्या मुखामळ परसळतले ताचेर नदर घाल आणि तुझे मुखामळ परसळतले परजळणी तुझ्या मुखामळ या घडी त्या जेजूच्या परजळान तुझे भावुल्ले मुखामळ त्याच्या मुखामळाच्या प्रकाशाद्वारे परसळण दे पडे ते राव ताचेरच नदर घाल ताचेरच नदर घाल जेजू पडे तुझी दिष्ट संपूर्ण तरान ताचेर घाल Jesus. रिसीव कर तसं उसवाट तुझ्या जीवितात ऍक्ट्स धर्मदत्ताचे प्रत्या पुस्तक 3 अध्याय थंयसर एक थोंटो जल्म थावन थोंटो त्या थोंट्याक सुंदर दरवटो म्हणतात त्या देवळाच्या दरवट्या लागी
हर एका दिसा कान दवरतात. हर एका दिसा एक दिसी सुख नसताना थंय भीक मागोवंक त्या व्यक्ती कान दवरतात. आणि आज दीस आयलो, पेद्रू आणि जुआंव त्या दनपाराच्या 3 वरांच्या मागण्याक देवळाक वचून आसले. आणि तांणी त्या तोंड्याक पळयले आणि पेद्रू म्हणालो, म्हाका पळय, म्हाका पळय. पण तो तांकां पळोवन चार पडलो, म्हाका कितें पूण मेळटा गी म्हणून. पूण पेद्रू म्हणालो, म्हजे कडेन ना भांगार ना रुपें, ह्या संवसाराची कसलीच दौलत म्हजे लागीं ना, पूण जे कितें म्हजे लागीं आसा ते हांव तुका दिता. म्हजे लागीं ताच्या की वर्ते आसा, ताच्या की मोलादीक रुपें भांगार वज्राच्या की मोलादीक हांव ते तुका दिता. जेजू क्रिस्ताच्या नांवान उठ आणि सर. जेजू क्रिस्ताच्या नांवान उठ आणि सर. जेजू क्रिस्ताचे नाव हांवें आनी तुवें त्या क्रिस्ताचे नाव सोडला आमच्या बाप्तिस्मान. क्रिस्ताचो आत्मो आमचे थंय रास करता. आज तो क्रिस्त ह्या सक्रामेंतांत हजर आसा. त्या सुम्याकच पळोवन रावया. थोडो वेळ बसूंक जाल्यार बसया कम्फर्टेबल जाग्यार, ताकाच पळोवन रावया. थोडो वेळ कोणाकी टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार, तुमची साक्ष दिवंक आसा जाल्यार तुमचो माईक अनम्यूट कर, तुमचे साक्ष दिवया. ह्या कोणा युट्यूबाचेर आसात, तुमकां साक्ष दिवंक आसा, तुमी बरोवन घालयात, आमी ते वाचून सांगता. जेजू पळोवन ताका अर्गां दिते रावया. शांत रावन थोडो वेळ ताका अर्गां दिते रावया. एका संगतीक ताच्या मदीं कोणाकी टेस्टमनी दिवंक आसल्यार माईक अनम्यूट कर, टेस्टमनी दिवया.
Jesus. Thank you, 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 Jesus. आमच्या दोन्ही हात आम्ही वयर पारया. तुकास आमच्या दोळ्या आम्ही दापया. आमच्या मतींत असल्या हर एक गरजो त्या तुम्ही आमकां भेटोवन दिल्या. कितल्या जणांचे पिडे आसता सत्या लेगीत. खंयसर पिडा आसा थंयसर तुमचो एक हात, तुमचो उजवो हात दवरया, दावो हात वयर पारया. कोणी तुमच्या कुटुंबात पिडे आसता तांचेर हात दवरा. भुरगीं, तुमची भुरगीं आसात बगले, हात दवरा त्या भुरग्याचेर, ताच्या माथ्यार हात दवरा. आवय बापूय आसात, सांगत हात दवरा. सक्रामेंतांतलो जेजू हर एकल्यांचेर आशीर्वाद करू दे. तुमचे खंयचे डॉक्युमेंट्साचे इश्यूज आसात, दोनी हात उक्ते धरा आनी विश्वास करा त्या तुमच्या हातांनी ते डॉक्युमेंट आसा. जावं पुरो पासपोर्ट, जावं पुरो विजा, सिव्हिल आयडी, जाग्याचे डॉक्युमेंट कसलेय आसूं दी. जावं पुरो ते डॉक्युमेंट तुमच्या हातांत आसा जाल्यार तुमच्या हातांत धरा, वयर उबारून धरा. कोण मेडिसिन घेवन आसात, सुमार तेंपात मेडिसिन घेवन आसात, कितें मेडिसिन घेतल्यार पिडा कंट्रोलाक येना, ते मेडिसिन उबारून धरा. जेजूक समर्पण दिवया. कितले जाणां गळिल्ले पैशे हातांत उरनात. गळिल्ले जागे चड रीण सत्य आसा. ऋणकारी हर एका महिन्याच्या स्टार्टिंगार घरा बागल्याक येते आसत, धमकी दिते आसत. दोन्ही हात सुम्याच्या हातात समर्पण दे. बरे खुमसार जा. जेजूच्यान तुझी परिस्थिती बदलूंक जाता. जेजूच्यान तुझी परिस्थिती बदलूंक साध्य आसा. जेजू बदलूंक शकता. पूण जें कितें आडे तुवें तुज्या जिवितांत करून दवरलाय, ते आडे तूं काडून उडय. Isaiah 59, 1, 2, 3 सारखे वास. बरे कनवास. 3, 4, 5 फुटी बरे कनवास.
परगावाक विजाक अप्लाय केलाय. त्यांचं आन्सर येतात ना याकडे सोम्याच्या हातात उभा दे. दुबई असाय, विजिटिंग विजर असाय, या वर्क विजर असाय, या वर्क विजा एक्सपायर दत्तेरसा काम सुधून असाय मेळतात ना देदेस पोर झालाय. तुझे सीवी सोम्याक समर्पण दे. तुझे काम करची सुरुवात त्या सुरुवातीर मस्त कन्फ्युजन आसा. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केल्ले खंयचेच हात्यार सुफळ जावचे ना. तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीव फटकेरी म्हूण तू रुजू करतली. त्या देखून तुझे विरोध कोण पितुरे करता तांचेर तुझे ध्यान दवरीच म्हणून ना. त्या पितुरेतान बचाव करता त्या सोम्याचेर ध्यान दवर. कोणाक राईट हाताच्या रिस्टात दुख असा, रिस्ट जॉइंट दुख जेसू स्पर्श करण्याचा याकडे सांगता म्हणून घट्ट थळ्यान सगळ्यो गरजो समर्पण द्या. तशेंच हे सगळे मागण्याचं मत, या मागण्याचं मतीन कितले जाणां जॉईन जाल्यात, कितले जाणांचे आज बर्थडेज एनिव्हर्सरीज आसात. एकल्या समर्पण दिन घट्ट थळ्यान स्तुती करया. हालेलुया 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 कंटिन्यू स्तुती करया. सोम्या जेसू या सक्रमेंतान तुझ्या भुरग्यांचे तुझे दिश्ट कर सोम्या. हर एक तांचे जे कितें ते समर्पण काळजान तांची हर एक भावना, हर एक तांच्या गरजो विनंत्यो या घडये तुझ्या कुर्सामणान दवरतो सोम्या. तुझे भोव पवित्र अमर रक्त हर एकल्याचे गरज, हर एकल्या दोन्ही तळकर कुटुंब दोन्ही तळकर कुटुंबान असमाधान आसा, गो बैलामध्ये समाधान ना. आज गो या बायलो वाईट संगत म्हणून आसा देवा. कुटुंबातले भुरगीं आज वाईट वाटेमध्ये आसात देवा. हर एक समर्पिता मस्त तांकां बदलूंक शकता. तुझं पवित्र मस्त तांकां परिवर्तन करूंक शकता. याकडे आपण सोम्या तांच्या कुटुंबाच्या हर एक सगळ्या कापड सोम्या दोन कर सोम्या. हालेलुया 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 हालेलुया. हर एकचे डॉक्टर कर सोम्या. आशीर्वादित कर सोम्या, आशीर्वादित कर सोम्या. पासपोर्ट तुझ्या अमल रक्तान दोन्ही तळ कर सोम्या जेसू. हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. तकली आमची बघावया. त्या सोम्याचे आशीर्वाद मागवून घेऊया. सोम्या तुम्ही दुर्बळी म्हूण जाणा आसात ते कितले बागे सर्गेचे राज तांचे. सोम्या हांव तो दुर्बळ, हांव तो दरडिरो, अस्कद पातकी किरकोळ मनीस. तुझ्या मुखार येवन रावंक ही फावो न्हय. जर तुझ्या मुखार हांव आसा ते तुझे काकुळत मात्र सोम्या, तुझे काकुळत मात्र. जर तुवें तुझे काकुळतीचे दिश्टीन म्हजेर पळयना जाल्यार म्हजो उदासी ह्या धरणीर जावन आळसो नेचो सोम्या. पूण तुजे दय आसा, दया
आनी काकूर्त तुझ्या काळजार म्हजे पासून मोगस भरून आसा सोम्या हे सगळो हप्तो तुझ्या हातान दिता फाटल्या हप्त्यान म्हाका राखलाय तुझ्या मोगाची खुणा तुवें आमकां दाखयलाय ह्यो मुकलो हप्तो तुझ्या आशिर्वादांनी भर दिसान दीस तुझ्या लागीं येवं तुझ्या मोगाच्या अनुभवान भरून तुझो मोगाचो अनुभव हेरांक दिवची कृपा दे ह्यो हप्तो हांवें पांय दवरले सुवात जोशुआ 1:3 आशिर्वादीत जावं दे हांवें पांय दवरले सुवात आशिर्वादीत जावं दे हांवें पांय दवरले राष्ट्र आशिर्वादीत जावं दे हांवें पांय दवरले कंपनी आशिर्वादीत जावं दे हांवें पांय दवरले म्हजें कुटुंब आशिर्वादीत जावं दे म्हजे भुरगीं म्हजो घोव म्हजी बायल तुझ्या आशिर्वादा ह्या कडेन अनुभव करून दे Oh sacrament most holy, oh sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. Oh sacrament most holy, oh sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. Oh sacrament most holy, oh sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. Praise the Lord. मोगाचनो या प्लेनसला तुमका हर एकल्या सुम्यान स्पर्श केला या महिन्याचो अखेरचो शुक्रार आज सांजेर आमी मेळया इंडियाचो टाइम 10:11 वरां झूमाचेर कुवेटचो टाइम 7:30 8:30 दुबयचो टाइम 8:30 9:30 एक घंटो मेळया सोम्यान केल्ल्या सर्व उपकाराक आमी अर्घां दिवया मरियेक समर्पण दिल्ल्या महिन्याचो अखेरचो शुक्रार मरियेचे भक्तीपूर्ण दान तेर सामुकांत मरियेच्या आधारापासून तिचो उपकार बावडया तुमची कोणाची टेस्टमनी आसात पेटिशन आसा तुम्ही धाडिया 9900332411 ह्या नंबराचेर तुमची टेस्टमनी तुमची पेटिशनां तुम्ही धाडिया आणि तशेंच फाल्यां शनिवार फाल्यां सकाळच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक युट्यूबाचेर आसा पवित्र आत्म्या वयर 1 जॉन 4:4 तुम्ही ऐकले सो तुमचे भितर आसा तो भायल्यान आसलो संवसारान आसल्याच्या की चड सत्य द वन हू इज इन यू इज ग्रेटर दॅन द वन हू इज इन द वर्ल्ड तसो दुसरो भाग या फाल्यां सकाळच्या मागण्या उपरांत युट्यूबाचेर आसतलो तुम्ही ऐका आणि हेरांक धाडा देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी बेसांवांनी आनी कृपेन बरो दी. Praise the Lord. God bless you.